ऊपर में चढ़े हंव मैं हा। डोडो भाई, you are donkey, छानी के ऊपर कैसे चढ़ गए? अबे अंग्रेज के औलाद, छानी ल बनाए बर चढ़े हंव बे, पानी ह टप टप चुहत हे। ले डोडो भाई, ओतने मार भइगे भाई, भइगे भाई। भैया, प्रथम इनाम हमन ह रखे हन 5151 रुपया रखे हन, वो तोला दे लगही भैया, ओतना कर मोर जगह बजट नहीं है बेटा। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। आछू, ए सर्दी खांसी यार बहुत दिमाग खराब कर दे हे। रात दिन पानी गिराई गा, कभी धूप कभी छां, काय बताबे हे भगवान, कुछ तो रहम कर। सर्दी खांसी बीमारी लात हवस, डॉक्टर मन के फुल फायदा करत हस। चल ये छानी ल बना देत हंव गा, पानी ह टप टप चुहत हवय, नी त अम्मा बोलही, नी त कुला कुला ल सेकही। डोडो भाई, तेहा कहाँ हस? क्या कर रहे हो तुम भाई डोडो? ओए डोडो, कहाँ मेरे भाई, मेरे दोस्त, मेरे हमदर्द, मेरे हमसफर, मेरे दोस्त? ए, एला कहिथे गा निठल्ला। आओ भाई मेरे डामर, आ जाओ, आ जाओ, तुम भी आ जाओ मजा लेने के लिए। कहाँ मेरे डोडो भाई, दिखाई नहीं दे रहे हो तुम? डामर भाई घर में ही हंव गा, कहूँ नहीं गे हंव। डोडो भाई, तुम दिखाई नहीं दे रहे हो, मिस्टर इंडिया बन गए हो क्या? अदृश्य हो गए हो क्या? अबे साले आँख के अंधा, ऊपर देख, छानी के ऊपर में चढ़े हंव मैं हा। डोडो भाई, you are donkey, छानी के ऊपर कैसे चढ़ गए? अबे अंग्रेज के औलाद, छानी ल बनाए बर चढ़े हंव बे, पानी ह टप टप चुहत हे, अम्मा गारी दिही नहीं ते। अउ साले तेहा एन बेन अंग्रेजी मत बोल बे साले, डोंकी क्यों बोल रहे बे मंकी को? माय मिस्टेक, डोडो भाई, you are monkey. रुक साले, उही में रुक, रुक, तोल दे आत हंव, रुक, नीचे उतरत हंव। ले डोडो भाई, ओतने मार भइगे भाई, भइगे भाई, भइगे। तोर तो पीठ खजवावत रहिथे साले, मार खाए बर खोजत रहिथे। साफ साफ बात करते, सीधा बात करते प्यार से, त फेर काबर मार खातेस बे? अकेला हस बे, कहाँ हे बत्तीस ह? साले डामर नहीं तो, दोनों झन आहू कहिके बोले ना एके साथ। डोडो भाई, हमन बत्तीस अउ मैं दोनों झन आत रहेन गा, लेकिन बत्तीस ला जोर से बाही डहर लगिस हवय, पैर में चिरक डरहूं कहिके बोलत रहिस हवय, तो तरिया पार में बैठे हवय। ते जा भाई, डोडो भाई ल बुला के आबे, हमन त तीनों झन साथ में जाबो कहिके किहिस भाई। साले हो तुंहर मन के 10 ठन बहाना, कभी हगे ल जाथन, कभी मुते ल जाथन, कभी भात खाथन, कभी दाई बुलाथे, कभी ददा। माँ कसम भाई, बत्तीस ला कस के टट्टी लगिस हे, तरिया पार में बैठे हे। चल अभी जात जात देखा दूं तोला। ते जानत हस डोडो भाई, मैं कभी झूठ बोलबे नहीं करंव। अगर आज सरपंच ह नहीं मिलिस ना, एती तेती कहीं चल दे होही, त दोनों झन के कुला ला अतना ठोकाई ठोकहूं, अतना ठोकाई ठोकहूं कि लाल कर दूं। इही जगह बस बात करते रहिबे कि भाषण मारते रहिबे कि जाबे? जाबे तबे त पाबे सरपंच ला। चल बेटा चल, चल जल्दी चल। चल ना ता। सरपंच, ए सरपंच, नइ हस का भैया? हो ना गा, आवत हंव, उही चौक में बैठे हव ते मन ह। आ ना सरपंच, तहूँ ह बहुत इंतजार कराए हस, 4-5 दिन हो गे, तोर जगह मुलाकात करे ला आवत हन तो इतके चांद हो गे। सुनाओ बेटा हो, कैसे आओ मेरे पास? सरपंच भैया, हमन एकर सेती तोर जगह आए हन कि थोड़ा से मदद मिल जाही कहिके गा। पूरा सहयोग दूहूँ, पूरा मदद करहूँ। काय काम लेके आए हे, पहली ओला पहली बताव रे बेटा हो। काय सरपंच भैया, गांव में गणेश बैठारे हन, त सुक्खा सुक्खा मजा नहीं आथे, तेकर ला हमन डांस प्रतियोगिता कराबो कहिके सोचे हन, तेकर बर इनाम रखबो, त प्रथम इनाम ला तिही देबे कहिके सोचे हन गा, ओकरे बर आए हन। बेटा हो, तेमन तो काम तो ठीक करत ह, पुण्य के काम करत ह बेटा हो, लेकिन इनाम, प्रथम इनाम कतना कर रखे हो रे? सरपंच भैया, प्रथम इनाम हमन ह रखे हन 5151 रुपया रखे हन, वो तोला दे लगही भैया। ओतना कन मोर जगह बजट नहीं है रे बेटा हो, कैसे ओतना कन पैसा मांगथव, कहाँ दूहूँ मैं हा? ओला त हमन ह नहीं जानन, पैसा ल ते कहाँ से देबे तेला, लेकिन पैसा तोला दे लगही सरपंच भैया। अरे टूरा, ताव से मत बात करना तेहा। ए डोडो बेटा, ओ टूरा ला समझा दे मोट्ठा ला, नहीं त इतना मार मारहूँ ना त दिल खुश हो जाही ओकर। ठीक है ना सरपंच भैया, ते ओतना समझदार हस गा, लइका से गलती हो गे, क्षमा कर दे। ठीक है ना डोडो बेटा, कोई बात नहीं रे, लइका से ही गलती होथे, अउ काकरो से थोड़े होथे का? काय ना सरपंच भैया, गांव के ते सरपंच होथस गा, अउ तोर जगह 5151 रुपया पैसा नहीं रही त काकर जगह रही गा? गांव में गणेश प्रतियोगिता करात हवन, आज फाइनल भी है, तेकर सेती हरे अतना फोर्स करत हन भैया कि प्रथम इनाम ला दे देबे तेहा कहिके। ठीक है बेटा, तेमन अतना फोर्स करत हा तो प्रथम इनाम ला मैं ही दूहूँ रे। 5151 रुपया मैं जुगाड़ करके आत हूँ, के बजे आहूँ बता? ठीक है ना सरपंच महोदय, 4 बजे आ जाबे, डांस प्रतियोगिता ते देखबे नहीं गा, गाँव के मन भी तोला देखत हवय कि सरपंच कब आही तेला कहिके, अउ उतने समय जो फाइनल रही, जेन जीते रही फाइनल, तेला इनाम दे देबे गा। ठीक है बेटा हो, मैं आ जाहूँ, 4 बजे ही आ जाहूँ, प्रोग्राम भी देखहूँ नहीं गा। ठीक है, ते मन जावा अब। संगवारी हो, इंतजार के घड़ी अब खतम हो गे। डांस प्रतियोगिता में जो फर्स्ट आए हे, ओकर नाम लिए जाथे, तो ध्यान से सुनहू संगवारी हो, अउ ताली जोर जोर से बजाहू ना। जो फर्स्ट इनाम पाए हवय, जो डांस में अव्वल आए हे, ओकर नाम हवय खंजोटवापुर से पिंकी और राजू। संगवारी हो, तो मंच में बुलात हंव पिंकी और राजू ला कि अपन इनाम ला ले जाए, 5151 रुपया, जो सरपंच के हाथों से पुरस्कार किया जा रहा है। दूसरा इनाम पाए हवय चिरकाडी से रिंकी और चिंकी। वो आवय मंच में और सरपंच से अपना पुरस्कार प्राप्त करे, 3151 रुपया। ठीक है बेटी हो, अच्छा डांस करे हो, मस्त मेहनत करे हो, गांव के नाम रोशन ला इसने करते रहो ना। और तीसरा इनाम पाहे मेकला गांव से ठेकला और चिखला।